चायमे अथो ये असतवानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्चन्वणस्नमुभयोरात्म्यो याचते हस्तैकवा पराता भवाभिजयन्दनो कपदिनो विशल्यो भानवान् अनेशन्नस्ययायिकवा पुरुषनिकङ्गदे याते हेतर्मे दुःखम् तयस्मान् विश्वतस्त्वमैक्ष्मया परिभुजा परितेदन् हेतिरस्मान् भेदक्तो विश्वतः अतो यैकुदिस्तव अस्मान्निधे हितां मा अवद्या दष्टवगुं सहस्राक्षजते कुदे निशिर्जशल् मुगा शिवो नः सुमना भव नमस्ताय नातदा यदग्नवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यान्तवदन् मानो महन्तमुत मानो अर्भकं मानौक्षन्तमुतम मानो वधे पितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्वोर्द्ररि मानस्तोके तनये मानायुगि मानो गोकुमा अजुबे कुरेरिकः मानो वीरारुद्रवा वदिरे हविकवन्तः सदामित्वा हवामहे नमो हिरण्यवा सेनान्ये दिशाञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशे नमो नमः शिक्पिञ्जराय द्विखीमते पदीनां पदये नमो हरिकेशाय पवितिने बुड्ढानां पदये नमो बबलुषाय व्याधिने नानां पदये नमो भवस्य हेत्यै जगतां पदये नमो रुद्राय ददायिने क्षेत्राणां पदये नमो नमः सूताय अन्त्यै वनानां पदये नमो रोहिताय सपदये वृक्षाणां पदये नमो स्मृतये वारिवल्किताय कदीनां पदये नमो नमो विचाय कक्षाणां पदये नमो नमः उच्चैर्गोकाय पदीनां पदये नमो नमः कृष्णायतया धावते सत्त्वानां पदये नमो सहमानाय निव्याधिनाभ्याधिनीनां पदये नमो निखङ्गिने गगुवायस्तेन्नानां पदये नमो निचेरवे परिचराय रण्यानां पदये नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पदये निखङ्गिने कविमहे दुष्कराणां पदये नमो नमः श्रीकाजिभ्यो सीताघूसद्भ्यो मुट्टातां पदये नमो श्रीमद्भ्यो नक्तञ्जरद्भ्यो विकृन्तानां पदये नमः कुलञ्चानां पदये नमो नमः कुमद्भ्यो धन्वाय